भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। एक रक्षाबंधन की कथा सुणा रही हूँ भाई, सुणियो अर अमल करया करो भाई। जो सुणो हो तो थोड़ा अमल भी करणा जरूरी होवै है, भी अमल करया करो। तो एक बाहण कै छोटी बच्ची थी, वा जुकर सबकी रक्षाबंधन आवै है, वा भी रोया करती सांस गेली, न्यू रोंदी कि मेरा भी भाई होंदा आज तो मैं भी पोंची बांधदी, मेरा भाई होंदा तो आज मैं भी पोंची बांधदी। तो उसका भाई, कोई भाई कोन्या था, छोटी बाळक थी वा। तो वा रोया लग गई। तो उस टाइम रोंदी ना, वा पहुंची, गणेश का मंदिर था झड़ में, गणपति बाबा का मंदिर झड़ में पड़ा था। तो वा रोंदी अर फेर वा उस मंदिर में चली जांदी। मंदिर में जाणे के बाद फेर वा तो गणेश धोरै जाकर रोंदी फेर वा, अर उसकै गणपति कै पोंची बांध देंदी, वा मूर्ति में ही बांध दिया करदी। तो आई पोंची नै, आई त्योहार नै, मतलब रक्षाबंधन के त्योहार नै भाई बणा के उसनै गणेश जी कै पोंची बांध दिया करै थी। अर पोंची बांध के वा फेर खुशी मनांदी, उसकै मिठाई भी खुआंदी अर खुशी मनांदी, मेरा भी भाई है, मेरा भी भाई है, मेरा भाई है। एक दिन वो गणेश बाळक के रूप में, छोटी बाळक थी वा भी, छोटे बाळक के रूप में वो भी लिकड़ के आ गया। आ गया तो बेबे, ओ कहवै बेबे, ओ कहवै भाई, मैं तेरा भाई हूँ, मैं तेरी बेबे हूँ। तो बाहण भाई में खेल्या करते। तो मंदिर में जांदा, जब वो मंदिर में छोड़या करती, फेर उसनै मंदिर में चल्या जाता, उड़ै रहण लग गया था। उसनै पता था कि भाई यो मंदिर में है, यो गणपति है, यो मेरा भाई है। तो उड़ै जाण लागी, रोज जांदे, बतळा गांदी, खेलदे कूददे, फेर वो मूर्ति में चला जांदा। उनका रोज का काम बण गया, रोज का काम था यू भाई, रोज खेलदी कूददी। फेर वो राखी का त्योहार आंदा उस दिन, उस दिन वो अपणी बाहण खातर सामान ल्यांदा, नई ड्रेस ल्यांदा अपणी बेबे की, मिठाई का डिब्बा ल्यांदा, और भी जो उसनै मांगती तो वो भी उसनै दिया करता, सारी चीज दिया करता। मतलब कहण का उसतै सारी ये चीज जो मांगै थी उसकी बेबे, वो सारी चीज उसतै देण लाग गया। तो देण लाग गया तो फेर तो करत्या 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 वा बड्डी होगी। बड्डी होगी तो बड्डी होणे के बाद फेर उसका ब्याह लाग गे करण। कहण लागी, मेरा भाई आवैगा तो मैं ब्याह करूंगी, ना तो मैं ब्याह ना करूं। कहण लाग्या, तेरा भाई कित आवै जब भाई है ए कोन्या? ना, मेरा भाई तो है, पर लेकिन मूर्ति में है, मूर्ति में तो मेरा भाई आवैगा, रोज मेरी गेल बतळा करै, रोज आवैगा, अर जब मैं मूर्ति में तै, जब फेर मैं ब्याह करूंगी, इतणै मैं ब्याह ना करूं। अर भाई तै वादा कर राख्या, भाई भाभियां नै ल्यावैगा तो मैं ब्याह करूंगी, ना मैं ब्याह करूं कोन्या। अक अच्छा है। तो उस दिन उसका न्यू हो गया कि भाई, या तो ब्याह करेंगे, छोरा टोह दिया, ब्याह कर दिया, जनेत आवैगी। तो उस दिन वो भाई की बाट देख रही खूब, आया नी भाई, आया नी भाई, आया नी भाई। फेर आया भाई, टाइम हो गया जब आज ब्याह है, आज आया। आणे के बाद उसनै तो उसकी सारी तो सजावट करी, जो ब्याह में होया करै, सारी सजावट करी। सारी सजावट करके फेर फूल फाल सब के में वो भाभी भी गेल्यां आई, भाभी ल्याई सुथरी सुथरी, मतलब सूट, साड़ी, सिंगार, मतलब सारी ये चीज ल्याई वा भाभी उसका। उसनै दुल्हन इतनी बढ़िया सजा दी, अक भी बहुत सुथरी, क्योंकि वो स्वर्ग में तै आई थी। रिद्धि अर सिद्धि आगी दोनों, गणपति भाई बण के आ गया, रिद्धि सिद्धि अपणे ऊं आगी उसका सिंगार करण खातर। तो तीनों जणे वहां आगे, आए पाछै वा सिंगारी, उसका ब्याह करया, कर दिया। तो वा फेर उनकी भाभियां नै तेल तारा चढ़ाया, सारा कुछ कर दिया, उसका ब्याह सुथरी ढाळ करया उस छोरी का। मतलब सारे तो शौक कर दिए उसके पूरे, जितने शौक होया करै तै भाई सारे शौक करे उसके, सिंगार का, मतलब मेहंदी का, सब क्यांए का बहुत अच्छा काम करे उसकी गेल्यां। तो गणपति नै फेर उस दिन फेरे होण लागे, जो फेरे भी करवाए उसके, फेरे करवा करवा विदा कर दी, विदा करवा करवा उस पर बिठा दी, उसकी गाड़ी में बिठा दी। बिठाए पाछै वा चली गई। जाए पाछै उसकै तो वाए बात, वाए याद रहंदी, मेरा गणपति भाई है, मेरा भाई है, गणपति है नाम उसका, गणपति है नाम। तो एक दिन उड़ै सासू कै जाए पाछै भाई त्योहार आ गया, यू रक्षाबंधन का त्योहार आ गया, कहण लागी, भाई आ जा, कह तो भाई आ जा, नहीं तो फेर देख ले, मैं मरूंगी, मैं नहीं बचती हूँ। तो गणपति नै सोची, के करूँ, जाणा पड़ेगा। और उसका भाई बण के गया। गया तो उसका घर आला था जो उसका शक हो गया कि या तो गलत है, भाई तो इसका है कोनी, के बेरा कौन भाई आ रहा है, यो तो समझ में नहीं आई। जो कोई या दुनिया इसी एक निकम्मी है कि इसनै पता नहीं है नी भाई किसका भाव कड़े ताईं पहुंच जा है। भाव के ऊपर तो भगवान साइड दे उतर के आ जाए हैं। भाव बधणा चाहिए, भाव की गेली तो सब कुछ है। तो भगवान भगती भी भाव वाले नै दे है, वो तो किसे नै दर्शन भी नहीं दे सकते। और उसकी गेल रहवै, वो देख कितनी बड़ी भगत होगी, उसतै तो बड़ा कोई भगत मन्नै लाग्या कोनी। जिसकी गेल्या भी गणेश खेल्या करता, कूद्या करता, और भाई सारा सामान उसतै ल्या ल्या के दिया भी करता, सारा काम करता उसका गणेश। तो उसका भाव इतना भार्या था, कितना तेज था उसका भाव, कि वो हर एक चीज का न्यू समझ्या करती कि भाई हाँ, मेरा भाई है। तो एक दिन बोल्या, वो आ गया, वो बोल्या, मतलब लुक के देखण लग गया, मतलब उसनै, यू भाई कड़े तै आवै है, कड़े तै आवै है। वो भाई बण के आ गया, उसका सूट ल्याया, मिठाई ल्याया, चूड़ी ल्याया, मेहंदी ल्याया, पोंची ल्याया, सारी ये चीज लेके आ गया वो। कहण लग्या, ले बेबे, मेरा पोंची पहन दे। कहण लग्या, भाई तो तेरा है कोनी, यू है कौन? कहण लगी, मेरा भाई है यू, इस तब मेरा भाई है यू, और कोनी कुछ भी है, भाई है ना। हाँ भाई है। कौन भाई है यू? गणपत है। गणपत का कौन भाई हो गया? गणपत तो कोई भाई है कोनी, किसी का नाम नहीं, थारे गांव में भी कोनी। मैं पता करया, थारे गांव में भी कोनी इसा तो। ना, मेरा भाई है यू। अक तेरा भाई है? हाँ, मेरा भाई है। तो मान्या नहीं हो, उन्हें ज्यादा वहमी था, कोई एक आधा ज्यादा वहमी हो जाया करे आदमी। तो ज्यादा वहमी था, ज्यादा वहम करके ना उसनै मारण पीटण लग गया। कहण लग्या, कौन है you? New नहीं बतांदी तू कौन है, कौन आ गया यू, बता कौन है यू? कहण लगी, मेरा भाई है। और गणपति नै नियम था भी धरती पै अपना रूप नहीं दिखाणा उसनै। कहण लाग्या, उसनै पीट्या गया, पीट्या गया, बता कौन है? वो भाई बटा था। कहण लाग्या, तू कौन है? तू दूर भाज जा इसतै, या मेरी घरआली है, और तू कौन है? मैं तो तन्नै जाणता कोनी, ना इसका कोई भाई है, तो तू है कौन? कहण लगी, वो यू मेरा भाई गणेश है, छोड़ दे तू मन्नै, छोड़ दे। वो मान्या नहीं, ना मान्या तो फिर वो कहण लाग्या गणेश नै, गणेश तो बोले, भाई अपने रूप में आ जा, भाई तू अपने रूप में आ जा। जब फेर सोचै, खड़्या होवै, बाहर जा, भीतर जा, देखै, के करूं, के करूं, बता, रूप बदलूं, ना बदलूं? मैं तो बामण का रूप बदला, वो तो अपना उसका भाई बन के आया करता। तो हार के फिर उसनै अपना, जब वो मान्या नहीं ना, फिर उसनै अपना रूप बनाणा पड़्या। जब अपना रूप बना लिया, जब वो गणपति आया फिर बन के ना, जब फिर उसनै, उसके घर आले नै भी माफी मांगी उसतै, और फिर उसकी खुशामद करी, फिर उसकी खातरदारी करी, फिर उसनै उसका पोंची बांधी कलाई पे, और फिर उसनै उसतै उसके मन की चाही चीज दी, और कहण लाग्या, बेबे, आज तै का था तेरा मेरा साथ, इब मैं नहीं आऊँगा। कहण लगे, भाई, आणा तो पड़ेगा, नहीं आओगा तो भाई मन्नै ले चल, मैं नहीं रहने वाली आड़ै, ये तो मन्नै रोज पीटेगा, मैं कुकर रहूँगी, मेरे बस का नहीं रहना आड़ै। अब अच्छा है, इतना मैं जीऊँगी, इतना तन्नै आणा पड़ेगा। तो भाई, इस तरियां या कहाणी थी। भाई सुणियो, देख लियो, भगती कर का ध्यान के है, यू भगत के होवै है या भगती, भाई समझणा जरूरी होवै है। भई करो या ना करो, वा तो अपनी इच्छा होवै है। भाई कहाणी नै सुण्या करो। सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम।